अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीं उपह्वये श्रीर्मादेवीर्जुषताम् कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारां माध्वां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियम् चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदृष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसो द्विजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः सत्रिजां वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीः सरस्वती श्रीलक्ष्मीर्वरलक्ष्मीर्चा प्रसन्ना मम सर्वदां पराङ्कुशो पाशमभीतिमुद्रां करे वहन्तीं कमलासनस्तां बालार्ककोटिं प्रतिभां त्रिनेत्रां वदेहमम्बां जगदीश्वरीं ताम् ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोऽस्तुते सर्वजनलये सरोजहस्ते नमः